अउ आज अमित बघेल जी स्वयं वो कहिस, अपन गिरफ्तारी दिस, सरेंडर करिस। एकर से पता चलथे कि अमित बघेल जी ना तो डरने वाला हे, ना तो झुकने वाला हे। ओकर संग पूरा छत्तीसगढ़ समाज अउ छत्तीसगढ़िया समाज साथ में हे। अभी तो अउ लड़ाई आगे चलते रही। एक झन अमित बघेल के जाए से कुछ नहीं होवय। यार, कतना अमित बघेल हे बे? है नी? अतना शासन में अगर ताकत हे तो बड़े बड़े चोर चमार मन ला रोके ना जी। जेमे माँ के जाना मतलब वो परिवार के ऊपर का बीतत होही, वो बेटा के ऊपर का बीतत होही। लेकिन आज भी अमित बघेल जी छत्तीसगढ़ की अस्मिता ला बचाए बर यहाँ पे आइस, अपन गिरफ्तारी दिस। ये बहुत बड़े संदेश हे अउ अइसन व्यक्ति के जरूरत छत्तीसगढ़ हे। एला खुल के अभी नहीं बोल सकंव, काबर कि कुछ भी हमन बोलथन, हाँ। सीधा एफआईआर कर देथे हमन। हाँ। काबर कि छोटे से लहजा हमर भाषा नहीं समझ पाइस अउ हमर बड़का भैया अमित बघेल ऊपर एफआईआर कर जब अउ एकर पीछे एक बहुत बड़े साजिश हे कि अमित बघेल के आवाज दबाया जाए, ताकि वो कोनो भी प्रकार के जो विरोध करत हे, जंगल कटे के विरोध करत हे, खदान में अनैतिक जो खनन करत हे, तेकर विरोध करत हे, ओला दबाए खातिर ये षड्यंत्र करके ओकर खिलाफ अपराध कायम करवाया गया, ये बात क्लियर हे। छत्तीसगढ़ अस्मिता रैली एकर सेती बहुत महत्वपूर्ण हे। काबर के अभी जेन तरीका से छत्तीसगढ़िया मन ऊपर अत्याचार होत हे अउ छत्तीसगढ़ के जो संस्कृति ऊपर जो हमला होत हे, निश्चित रूप से एकर से छत्तीसगढ़िया समाज उद्वेलित हे अउ लगातार छत्तीसगढ़ के महापुरुष के अपमान अउ छत्तीसगढ़ महतारी के अपमान जे सब करे जात हे, ओकर खिलाफ में आज छत्तीसगढ़िया रैली निकाले गए हे। अभी छत्तीसगढ़ प्रदेश ला नेस्तनाबूद करे के एक साजिश चलत हे, चाहे जल हो, जंगल हो, जमीन हो, एला एक लूटे के साजिश यहाँ पे सरकार द्वारा किए जात हे। अउ जैसे छत्तीसगढ़िया अस्मिता के आवाज उठात हे, ओला दबाए के खातिर, ओला कुचले के खातिर, ओकर आवाज ला दबाए के खातिर ये षड्यंत्र पूर्वक जो अपराध कायम करे हे, एकर विरोध में आज छत्तीसगढ़िया समाज पूरा यहाँ इकट्ठा होए हन। मैं पाटा राज मनवा कुर्मी समाज के राज प्रधान हूँ। निश्चित रूप से हमन ये बात के पीड़ा हे कि आज हमन छत्तीसगढ़िया समाज के ऊपर जो अत्याचार होत हे, तेला हमन देख के उद्वेलित हन। अउ ये अस्मिता रैली हमन ओकरे खिलाफ में निकाले हन। सरकार ये बात ला समझ ले कि कोनो छत्तीसगढ़िया अगर कोई छत्तीसगढ़ अस्मिता की लड़ाई लड़त हे, ओकर खिलाफ अगर साजिश करही, तो एक समय के बाद पूरा छत्तीसगढ़िया समाज ये सड़क में दिखना चालू होही, जेला संभालना ये सरकार के बूते काम नहीं रही। आप ला का लगथे, रैली के बाद में जो होवत हे शोषण छत्तीसगढ़िया मन के साथ, वो दब जाही, बंद हो जाही वो? अभी तो शुरुआती दौर हे, निश्चित रूप से ओकर असर अभी दिखना चालू होही। काबर कि जब छत्तीसगढ़िया जाग गए, पहले तक का होत रहिसे कि छत्तीसगढ़िया समाज ला दबावत रहिसे, लेकिन अमित बघेल जैसे एक आवाज आइस अउ ओकर आह्वान में आज पूरा छत्तीसगढ़िया समाज एक हन। आदरणीय केंद्रीय अध्यक्ष जी, आदरणीय खोड़स राम कश्यप जी, जे हमर समाज के मुखिया हे, वहू आज ये जगह आए हे। अइसने अइसने सब समाज के मुखिया सकला हन। एकर मतलब ये हे कि पूरा समाज, छत्तीसगढ़िया समाज आज एकजुट हे अउ ये बात ला समझत हन कि हमन एकजुट होकर लड़े ल पड़ही अउ आगे सरकार ला हमर निर्णय ले ल पड़ही अउ छत्तीसगढ़िया समाज के हित में काम करना पड़ही। अमित बघेल के बयान से सिंधी समाज अउ अग्रवाल समाज में जो आक्रोश हे, ओला लेके आप का कहू? बघेल जी कोनो भी प्रकार के गलत बयानबाजी नहीं करे। असल में ये बोले हे कि वो कोन हे, वो जानना चाहत रहिसे, काबर कि ओकर अपमान करे के उद्देश्य से भाषण नहीं दे रहिसे। एला अलग तरीका से षड्यंत्र पूर्वक प्लान करके करे गए हे, ताकि ओकर आवाज ला दबाए के एक रचना रचे जा सके। अउ एकर पीछे एक बहुत बड़े साजिश हे कि अमित बघेल के आवाज दबाया जाए, ताकि वो कोनो भी प्रकार के जो विरोध करत हे, जंगल कटे के विरोध करत हे, खदान में अनैतिक जो खनन करत हे, तेकर विरोध करत हे, ओला दबाए खातिर ये षड्यंत्र करके ओकर खिलाफ अपराध कायम करवाया गया, ये बात क्लियर हे। त अभी तक अमित बघेल गिरफ्तारी काबर नहीं दे रहिस, फरार काबर चलत रहिस? एकर सेती अभी तक फरारी देत रहिस, काबर कि कोई भी जब क्रांतिकारी नेता, चाहे वो भगत सिंह हो, चाहे वो कोई महापुरुष हो, जब भी ओकर ऊपर से अंग्रेज शासन में भी ये काम हो रहिस हे, तो एक नीतिगत तरीका से गिरफ्तारी दे जाथे। अउ आज अमित बघेल जी स्वयं वो कहिस, अपन गिरफ्तारी दिस, सरेंडर करिस। एकर से ये पता चलथे कि अमित बघेल जी ना तो डरने वाला हे, ना तो झुकने वाला हे। ओकर संग पूरा छत्तीसगढ़ समाज अउ छत्तीसगढ़िया समाज साथ में हे। आप एक चीज मतलब महसूस कर लो कि आज ओकर माता जी के स्वर्गवास हो गए। हाँ। ये अइसे बेला हे जेमे माँ के जाना मतलब वो परिवार के ऊपर का बीतत होही, वो बेटा के ऊपर का बीतत होही। लेकिन आज भी अमित बघेल जी छत्तीसगढ़ की अस्मिता ला बचाए बर यहाँ पे आइस, अपन गिरफ्तारी दिस। ये बहुत बड़े संदेश हे अउ अइसन व्यक्ति के जरूरत छत्तीसगढ़ हे। निश्चित रूप से ओकर नेतृत्व में छत्तीसगढ़िया समाज आगे काम करही। सरकार ह छत्तीसगढ़िया मन के आवाज ला दबाए के हमेशा कोशिश करथे। छत्तीसगढ़िया मन अगर जागृत हो जाही, तो जल जंगल जमीन बचाए बर आगू आथे। काबर कि आज तक कोनो समाज दूसरा समाज ला देखे नहीं हो जल जंगल जमीन बचाए बर, सिर्फ छत्तीसगढ़िया समाज ही आगे आए अभी तक। जब भी प्रदर्शन करना रहिथे, मांग करना रहिथे, तो सिर्फ छत्तीसगढ़िया मन नजर आथे, दूसरा अउ पर प्रांत ले आए हे, तिकर मन के नहीं रहा, वो मन प्रदर्शन नहीं करे, मांग नहीं करे, ऐसे काबर? दोनों में अंतर काबर? शायद वो भाई मन ह छत्तीसगढ़ अपन राज्य नहीं समझे, तेकर सेती ओमन कभू छत्तीसगढ़ के अधिकार और जल जंगल जमीन बर आगू नहीं आवे। हाँ, ऐसे तो नहीं है कि ओमन ला बिना मांगे ही ओकर मांग पूरा हो जाथे, लेकिन छत्तीसगढ़िया ला हर चीज बर मांगना पड़थे। बिना मांगे बहुत सारे चीज में हो सकथे, काबर कि वो चीज ला खुल के अभी नहीं बोल सकन, काबर कि कुछ भी हमन बोलथन, हाँ। सीधा एफआईआर कर देथे हमन। हाँ। काबर कि छोटे से लहजा, हमर भाषा नहीं समझ पाइस, और हमर बड़का भैया अमित बघेल ऊपर एफआईआर कर, जबकि कोई धर्म ला ना कोई भगवान ला आहत पहुंचाए के कोशिश नहीं करे, वो उल्टा भगवान बोले गे हे, तो सवार करथे ओला भगवान कर बोले गे हे, ओकर बावजूद ओकर ऊपर एफआईआर करके, यानी कि आपस में बैर ला बढ़ावा जावत हे। और जो बोलथे ओमन हिंदू समाज ला बांटे के कोशिश करत बाहर ले आए मन। ये तो हमर मन के दुर्दशा है, समझ ले कि हमन आवेदन निवेदन करे बर जात रहेन, हमन कोई दादागिरी या कोई गुंडागिरी करे बर नहीं निकले रहेन। यहाँ हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व समाज मिलके हमन ह सिर्फ एक राज्यपाल हमन ज्ञापन दे बर जात रहे हन। और हमन ला ना, ये भवन से लेकर ये दो कदम में हमन ला रोक दिस। ये हमर मन के बहुत बड़े वो का बोले जाए, कमजोरी बोले जाए, या तो सरकार हमर मन से डर्राथे, ऐसे कुछ बोले जाए। लेकिन गलत है कि हमन ला रोक दे हे रास्ता में, नहीं रोकना रहिस हमन ला। अभी का करहू? एकर बाद का करहू अब? एकर बाद तो फिर उग्र आंदोलन की भी तैयारी करबो आगे चल के, अगर हमन ला इसने प्रताड़ित करही, हाँ, और हमर छत्तीसगढ़िया भैया अमित बड़े भैया ला इसने जबरदस्ती अंदर करही और बोलही 12 ठन जिला में जाके, 12 ठन शहर में जाके घूमे लगही, हर थाना, हर कोर्ट कचहरी में जाए लगही बोल के, तेला बिल्कुल हमन बर्दाश्त नहीं कर सकन। काबर हमन चाहतन कि एक जगह कोर्ट में आ जाए, वो कर लन हमन बोल के, लेकिन बिल्कुल हमन बर्दाश्त नहीं करन। छत्तीसगढ़ आप महतारी। अमित बघेल के लिए लड़त हो, अभी खड़े हवो कि छत्तीसगढ़ महतारी बर खड़े हो, का बर? हमन ह छत्तीसगढ़ महतारी के लिए भी खड़े हन और हमर बड़े भैया बर भी खड़े, लेकिन हमर जल जंगल जमीन कटात हवय, हाँ। अडानी मन ला दे दे हवय यहाँ के सरकार ह, ओकर मुद्दा में हमन ज्यादा खड़े हन कि हमर जल जंगल जी कटा जाही त हमन कहाँ से हवा पानी हमन कहाँ से मिलही, हमन ओकर बर भी खड़े हवन यहाँ। शासन अतना निर्बल हो चुके हे कि हमन ला आधा रास्ता में अभी 3 किलोमीटर हमन ला जाना हे, है नहीं? ये हमन ला आमापारा में रोके हे, है नहीं? अतना शासन में अगर ताकत हे तो बड़े बड़े चोर चमार मन ला रोके ना जी, है? हमर जल जंगल जमीन ला बेचत हे, है? अडानी ल देवत हे, ओला देवत हे। अरे दुनिया में यहाँ श्वास ला भी पैसा ला खरीदे लगत हे। हमन का अपन जंगल ला बेच के हमन ह पैसा खरीदबो, पैसा में अपन खरीदबो? का दे हमन ला छत्तीसगढ़ में? का देवत हे? आप लोग हमन ह छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता बर आज मतलब शांतिपूर्वक रैली निकाले हन। हाँ। लेकिन शासन ला देख ले कि हमन ला रोक दे हे। अपन महतारी बर भी हमन लड़ाई नहीं लड़ सकत हन। एक ऐसे हो गए हे, है ना? बाहरी मन ला जूता चप्पल दुनिया भर के पहिनात हे, गली गली करत हे, त ओ मन ला पूरा संग साथ देथे शासन प्रशासन ह। अउ हमन छत्तीसगढ़ में रह के भी हमर छत्तीसगढ़ महतारी बर हमन कुछ नहीं कर पात। का का मांग हे, का चाहत हो, का मांग हे आपके? हमर मन के बोली हे, भाखा हे, हमर जल, जंगल, जमीन, हमन ये सब बचाना चाहत हन। हमर लोग लइका मन भी ला तो चाहिए ना आगे, जल, जंगल, जमीन सब रही तभे तो जी पाबो। हमरे छत्तीसगढ़ में सब चीज हे, का चीज नहीं हे? बड़े बड़े जंगल हे, बड़े बड़े नदिया, तालाब, सब चीज हे। कितना मतलब कोयला मन ला, सब ला अडानी ला पूरा दे दे के बाहर में बेचत हे। त राजस्थान में बेचत हे, त राजस्थान में सोलर पैनल वहाँ लगा दे ना भाई। हमर छत्तीसगढ़ के कोयला हे, हमर जंगल हे, त हमन ला दे वो चीज ला, है ना? त यही सब चीज बर की हमर मन के मांग हे, अउ कुछ नहीं। एकर बाद का करहू अब? आप मन ला तो यहाँ पर बैठार दिस, सरकार रोक दिस, अब का करहू? अभी तो अउ लड़ाई आगे चलते रही। एक झन अमित बघेल के जाए से कुछ नहीं होवय। यार, कतना अमित बघेल हे बे? हमन तो लड़ाई जारी रखबो। अपन छत्तीसगढ़ महतारी के स्वाभिमान बर लड़बो अउ इहे मरबो हमन ह, लेकिन हमन छोड़न नहीं लड़ाई।